नमस्कार, मो ना डॉक्टर दीप्तिमान बलियारसिंह। मु जने ENT स्पेशलिस्ट। तो आज आमे गोटे कॉमन टॉपिक ऊपर टिके डिस्कस करिबा, जेमिति कि स्नोरिंग, अदरवाइज नोन एज लोक माने जोटा ओडिया रे कहती घुंगुड़ी होगा। आमे जोटा कि अंग्रेजी भाषा रे को स्नोरिंग होची लोकंकर सेटा कोन पई कि हुए एग्जैक्टली हमकु जानिबा को पड़िबो कि आमे जतबेले साधारणतः राति रे सोइला बेले आमर ए जो गला अच्छी नाक अच्छी सेटा निश्वास नबारे साहाय्य करे। यूजुअली पार्टी बाटे मनीष निश्वास नबाटा जन्मरू केबे भी ट्रेंड हे नथाय। आमर सब बेले नाक बाटे निश्वास जीवा कथा, पार्टीटा हेछि खाइबा पे किछि भी जिंस जोटा कि नाक ब्लॉक हे जीवो जो जे कोनसी कारण पई कि सेता बेले पार्टीटा खोली के पार्टी बाटे निश्वासटा जाय। तो नाक पार्टी पछ पोर्शन में कनेक्टेड अच्छी जोटा कि आमर कुआ जाए नाजोफैरिंक्स और ओरोफैरिंक्स। ता मझिरे गोटे पार्ट अच्छी जोटा कि कुआ जाए सॉफ्ट पैलेट, जोटा कि ऊपर तळ हेले फैरिंक्स को ओपन करे, नाक पछुरु तंटी भितर को ओपन करे जो बाटे कि एयरटा जिबासिया करे, जोटा कि नाकर आमर पछ लेवल ले अच्छी, जोटा कि आपण कॉमनली पार्टीटा खोलिले ताळू बोलिका देखो। ताळूर दीटा पार्ट अच्छी, गोटे हार्ड पैलेट अच्छी, गोटे सॉफ्ट पैलेट अच्छी, जोटा कि अन्य हिसाब रे आमे को छोटो जीव जीव पछु गोटे छोटो जीव थाए जोटा ऊपरू झुलिला बेले देखा जाए, सेटा को आमे को यूबुला। तो हमर स्नोरिंग जो हुए तार चारिटा मेन कंपोनेंट अच्छी। प्रथम होची नाक, द्वितीय होची हमर पैलेट टंग माने जीभ बेस ऑफ टंग, लास्ट रे होची हमर एपिग्लॉटिस और अदरवाइज नोन एज ताको हम बहुत जण छोट जीव भी कहू। तो ए चारटा लेवल ले किछि गोटे माने ऑब्स्ट्रक्शन माने ब्लॉक हेले निश्वासटा अटकी जाए, अटकी की स्नोरिंगटा हुए। स्नोरिंगटा कोन एटा गोटे माने प्रोटेक्टिव बट हार्मफुल इफेक्ट जोटा कि यूजुअली अकरेंस हुए जतबेले आमे माने नाक बाटे ठीक से निश्वास जाएनी, लोकंकर निश्वास अटके, से लोक हुए तो राति उठी जाई पारंती किंबा कंटिन्यूअसली सेटा स्नोरिंग हिसाब रे पार्टी बाटे निश्वासटा चले। बहुत गुडा फैक्टर्स अच्छी जो कि स्नोरिंग हे पारे नाक पई। आमे जदी गोटे गोटे करके देखिबा, फर्स्ट हला नाक हाड़ बंका हबा। बाहरु नाक हाड़ बंका न देखा जाए, भितरे नाक हाड़ बंका रहिबाटा पॉसिबिलिटी इज वेरी हाई। जेमति कि आमे 60 रु 70% इवन मोर देन दैट 80% लोकंकर आमे देखु नाक हाड़ बंका थाए। बट समस्तंकर प्रॉब्लम करे नाही। को मानकर हल्का बेंड थाए, को मानकर बहुत बेंड थाए, को मानकर नाकर मझी हाड़टा पछकु बहुत मोटा थाए, आउ को मानकर एते बेंड थाए कि गोटे नाकरे जमा निश्वास जाएनी, गोटे नाकरे पूरा फ्रीली निश्वास जाउଥାଏ। को कारणरू लोकंकर निश्वास अटके। हमर नाकर यूजुअली केमती मेकानिज्म थाए ना, गोटे नाक खोला रहले आ गोटे नाक यूजुअली बंद थाए। सेतबेले जेतबेले आपण नाकटा दी पट जाक पैटेंसी माने नाक खोला दी पट जाक नॉर्मल थिबो, गोटे नाक ब्लॉक हेले गोटे नाक खोलिले आपण को सेटा नॉर्मल लागे। किंतु जेतेबेले आपणकर गोटे नाक बेंड अछि, धरका आपण राइट साइड को बेंड अछि, लेफ्ट साइड जेतेबेले नॉर्मली फंक्शन करिया कथा सेटा आपण को नॉर्मल लागे। राइट साइड लेफ्ट साइड बंद हे कि जेतेबेले राइट साइड फंक्शन करिया दरकार सेतेबेले आपण लागे कि मो नाकटा चोक होछि। सेता यूजुअली पेशेंट आसी कंप्लेन करंती जो मानकर स्नोरिंग होत कि मो नाकरे निश्वास ठीक से जाउनी, से माने प्राइमरीली आसी कि कहबे कि हमर नाकरे प्रॉब्लम अछि। एटा हला फर्स्ट। सेकंड, जो मानक नाक हाड़ जन्मरू बंका से माने यूजुअली जानि नथांती कि तांकर निश्वासटा ब्लॉक होछि। गोटे हला जन्मरू बंका ही पारे नाक हाड़, गोटे हला एज बढ़िला बेला आमे जतले बड़ होछु हमर हाड़ बोन ग्रोथ होछि, हाड़ ग्रोथ होछि, सेतले नाक भीतर भी हाड़ अछि जोटा कि ऑसिफिकेशन मल्टीपल ऑसिफिकेशन सेंटर रु सेटा तयारी हे कि बड़ होछि। तो यूजुअली कौन हुए ना, जेतेबेले मुहटा ग्रो करे हमर नाक हाड़टा भी तार बेस रे सेट हवा दरकार। सेटा जेतेबेले सेट हुएनी से कौन हुए ना, डिस्प्लेस हो जाए, बेंड हो जाए। तदर का सेटा तार एम्ति जगह रे बसियार अछि, सेटा ठीक से न बसिला सेटा एम्ति टिल्ट हे कि बेंड हो जाए।
सेतबेले आमे कहू सेटा यूजुअली डीएनएस बोली का आमे सेटा को कहू डेविएटेड नाजल सेप्टम को जो थरे के आमे से हाडटा को करेक्शन करू माने हेटा को ऑपरेट करके सीधा करके पुणी एमती रखू किबा जतक बेंड पार्ट थिबो त काटी के कंप्लीटली बाहर कर दो देन आसिला नाकरे आउ कोन जिंस अछि जोटी पय कि नाकरे ब्लॉक हे पारे जेमति कि हमर नाक भीतर किछिटा चैम्बर्स अछि जोटा कि यूजुअली आपण टेकिले देखि परिबे साइड रे पिंक पिंक कलर देखा जाय सेउडा को टर्बिनेट्स कहै जाय मेजॉरिटी लोकंकर नॉर्मल थाए बट किछिटा लोकंकर गोटे साइड रे टिके बड़ हे जाय गोटे साइड रे टिके छोट रहे तो सेथरे कोन हो ना जो पट साइड रे टिके बड़ थिबो से पट साइडटा प्राइमरीली टिके ब्लॉक हो माने ब्लॉक फील हो निश्वास नेला से पट साइडटा फ्री लागिबनी एई पेशेंट मानकर सोइला बेले नाक ब्लॉक हो और स्नोरिंग हो प्राइमरली को साइडटा हो जो पट साइड रे तांकर जते बेले निश्वासटा जिबा कथा जते बेले हेटा ब्लॉक हे जिवो तांकर स्नोरिंग होबा आरंभ हो एटा हला नाकर हाड बेंड कथा तापरे नाकर कोन कंडीशंस अछि जो थरे कि आपन को स्नोरिंग हे पारे जेमति कि नाकरे किछि ट्यूमर होबा नाकरे पॉलिप ग्रो करिबा नाकरे सिवियर एलर्जी रहिबा ए केस गुडा रे भी आपन को नाक ब्लॉक होबो आ घुंगडी होबो एलर्जी हमें यूजुअली देखु कि बहुत वेरी करे धर रेंज 1 टू 10 पर्यंत वेरी करे जो मानकर माइल्ड एलर्जी अछि समानकर प्रॉब्लम न ही पारे जो मानकर सिवियर एलर्जी अछि नाजल पॉलिप हेलानी माने नाक भीतर मांस बढ़िलानी समानकर डेफिनेटली बसिला बेले भी नाक ब्लॉक होबो नॉट इवन खाली सोइला बेले बसिला बेले भी नाक ब्लॉक होबो सब बेले नाक बाटे किछि पानी गडिला बेलिया सुडसुड हेला बेलिया सेंसेशन सब बेले देखेबो लास्ट हमर आसिला जोटा कि हमें एडेनॉइड हाइपरट्रोफी को एटा छोटो छुआ मानकर स्नोरिंग प्रॉब्लम हुए आपण देखिबे किछिटा छोटो छुआ सोइथिला बेले घुंगडी होबा जेमति कि घुंगडी मारिबा घुंगडी नै कि सोथबे बड़ लोक को बडे घुंगडी मारथुबे सेही मानकर कोन ना नाक पछरे गोटे मांस जोटा कि एडेनॉइड को जाय सेटा बडे यूजुअली हमें एटा देखो कि छुआंकर 4 वर्ष जाय कि एटा टिके हल्का हल्का ग्रोथ रहे 4 वर्ष रो 6 वर्ष भितर एटा मैक्सिमम ग्रोथ हुए माने नाकर पछ एरिया जोटा कि कोआना कोआ जाय नाकर एंती आगेरे आपण देखछन्ती दीटा कोणा अछि नाक पछरे भी दीटा कोणा थाए जो बाटे कि निश्वासटा जाय से जो एडेनॉइड ए जो 4 वर्ष रो 6 वर्ष छुआंकर एते बेले बेले एते बड़ होई जाय कि सेटा पूरा ही नाक को ब्लॉक कर दिए ब्लॉक करलाटू से माने घुंगुडी नबा आरंभ करती एगुडा को कोहा जाय चाइल्डहुड ऑब्स्ट्रक्टिव स्लीप एपनिया माने जो तरे कि ताकर पाटी खोली जिवो पाटी बाटे से माने निश्वास ने प्रथम आमे देखु कि समान को एलर्जी रहउची ना नै केते सीवियर एलर्जी रहउची यूजुअली सेरम आईजी टाइटर आमे टेस्ट करू एब्सोल्यूट यूसिनोफिल जोटा कि लोक कोहंदी कॉमनली यूसिनोफिलिया अछि ना नै सेटा आमे टेस्ट करू जदी पेशेंट रो बहुत सिग्निफिकेंटली हाई रहउची तले आमे पेशेंट को आके मेडिसिन दे कि देखू 2 मास 3 मास खंडे नाक स्प्रे अछि आमे दे कि देखू कि से स्प्रेटा इफेक्टिव केते होउची कि पेशेंट इंप्रूव करूची ना जदी धरि नियंतु ग्रेड 4 रु पेशेंट ग्रेड 3 को पड़ेला पेशेंट इंप्रूव करची देन हम पेशेंट को ऑब्जर्वेशन ने रखू माने ओवर इयर्स जदी पेशेंट मेडिसिन यूज कला परे एब्सोल्युटली किछि इंप्रूवमेंट होनी 2 मास 3 मास हे गलानी किछि भी इंप्रूवमेंट होनी देन वी एडवाइस फॉर सर्जरी लेटेस्ट सर्जरी जोटा टेक्निक्स यूज करा होची सेटा होची हमरो डेब्राइडर सिस्टम पावर डेब्राइडर सिस्टम और कोब्लेशन सिस्टम दीटा कर अलग अलग एडवांटेजेस अछि बट आगुरु जो मेथड यूज होतला जोटा कि क्लासिकल एडेनोइडेक्टोमी मेथड यूज होतला सेडा बे ऑब्सोल्यूट हे गलानी तापरे आसिला पैलेट लेवल जोटा कि ताळु को जाय यूजुअली हमर हार्ड पैलेट रे किछि भी ऑब्स्ट्रक्शन हुएनी मोबाइल एलिमेंट जोटा कि सॉफ्ट पैलेट जोटा कि छोटो जीव बुझेबा को गले सेटार बेले बेले लोकंकर कोन होय ना इलोंगेटेड माने लंबा थाए लंबा हवा द्वारा कोन होय ना जोटा कि आपनकर नाक लेवल रे रहया कथा से कोन करे ना एक्सेसिव फॉल हे कि ताको ब्लॉक कर दिए ब्लॉक कर देलाटू निश्वासटा आ एटा दरक नाक पोर्शन हैला नाक बाटे निश्वास जाई पारे तो पैलेट रे जो लेवल टाकू किछि भी मेडिसिन नहीं जोटा कि जेटा को छोटो कर दबो कि क्लियर कर दबो देयर इज ओनली वन सर्जरी जोटा कि प्रीवियसली कुआ होतला यूवुलो पैलेटोफैरिंगोप्लास्टी एबे सेबडा बहुत मॉडिफिकेशन हे गलानी जेमति जीटा फैरिंगोप्लास्टी मॉडिफाइड यूपीपीपी एटा गला हमर पैलेट लेवल ऑब्स्ट्रक्शन देन कम्स ओरोफैरिंग्स माने आपण जोटा नॉर्मली देखुथिबे जीभ पछ एरिया जोठी दीटा बड़ बड़ टॉन्सिल्स अछि बेले बेले कोन होय ना लोकंकर रेंज अछि तारो ग्रेड 1 नु ग्रेड 4 जे जदी लोक मानकर
ग्रेड 1 ग्रेड 2 अछि तो यूजुअली सेतरे किछि स्नोरिंग प्रॉब्लम होय किंतु आपण देखिए कॉमनली छुआ मानकर जो मानकर कहली कि एडेनॉइड एनलार्जमेंट रहे कॉमनली हमें देखिछु कि सेही छुआ मानकर टॉन्सिल गुडा ग्रेड 3 ग्रेड 4 रहे और से मानकर निश्वास नवा बाटटा नाक बाटे भी बंद हो जाए पाटी बाटे भी बंद हो जाए सेति पई से माने पूरा जोर जोर करके सोइला बेले घुंगुड़ी मारथुवे घड़घड़ होतुवे आपको लागो कि आपको जंती किछि चेस्ट डिजीज हे जाई छी कि किछि न्यूमोनिया टाइप रो हे जाई छी कि किछि गोटे बहुत खराब छुआटा को होउची खाली छुआ पिला नु एडल्ट लोक माने करे हमें देखिछु ग्रेड 4 टॉन्सिल रहिबा यूजुअली से माने सर्जरी को तांको एडवाइस हे थाई छुआ बेले सर्जरी कर दो पई टॉन्सिल रिमूव कर दो पई बट से माने सर्जरी को भय करी कि मां बाबा माने ताकर छुआ मानकर ऑपरेशन करई न थांती तापरे कोन होय ना एटा डिले हेई बारंबार टॉन्सिल इन्फेक्शन हेई क्रॉनिक टॉन्सिलाइटिस हे जाय जो तांको गळा रे भी पेन होतुबो तांको फेरिंग्स इन्फेक्शन सब बेले होतुबो ए बेले सेंसेशन तांकर होतुबो यूजुअली एई पेशेंट गुडांकर स्नोरिंग प्रॉब्लम होय टॉन्सिल लेवल लास्ट दीटा कॉम्प्लेक्स जगह अछि जोटा कि होची हमर जिभ पछ एरिया जोटा कि बेस ऑफ टंग हमें को आ गोटेला एपिग्लोटिस जोटा कि जिभ पछ पोर्शन ने अछि खाइला बेले सेटा बंद हुए निश्वास नेला बेले खोला रहे यूजुअली कोन होय ना हमें जते बेले बेड रे सोउचु तो हम धरका एटा हमर टंग हैला सेटा यूजुअली नाक तंटी पछ पोर्शन एंती टेकी ही कि रहया कथा जते बेले बयस धीरे धीरे बढ़े एज बढ़े तो बेकर ए जो मांस गुडा अछि ओडा भी ढीला ही जाय माने रिलैक्स करि जाय से टोन जेंती बयस बढ़िले जेंती हमर मसल टोन मेंटेन रहनी सेंती फैरिंग्स रो हमर गळा रो भी मसल्स अछि जोडा कि तारो टोन लूज करि जाय से पय कोन होय ना यदि एटा आपनकर तंटी पछ लेवल हैला भीतर लेवल एटा जिभ हैला जिभ बेस ऑफ टंग हैला बेस ऑफ टंग टा कोन हो जाय फॉल करि जाय बेस ऑफ टंग टा फॉल करि गेला आपनकर निश्वास जीवा रास्ता टा पूरा ब्लॉक हे जिवो से पुणी ब्रेन को सिग्नल जीवो ब्रेन ऑटोमेटिकल सिग्नल पठेबो कि ताको टेकी की रखो सेति पय कि स्नोरिंग टा होबा आरंभ होबो एटा ही हुए जोति पय कि स्नोरिंग है बट एटा बहुत कम फैक्टर रे हमें देखू मेजर फैक्टर हमें देखू नोज एंड पैलेट लेवल ऑब्स्ट्रक्शन देखू देन कम्स एडेनॉइड टॉन्सिल लेवल जोटा जोटा नाक पछरे हुए सेटा एडेनॉइड देन टॉन्सिल टा होची ओरोफैरिंग्स लेवल ले लास्टली होची हमर टंग बेस लेवल ले आ होची एपिग्लोटिस कोन ना आपनकर जो जीभ अछि तार पछकु गोटे अछि सेटा को कजा एपिग्लोटिस ए जो एपिग्लोटिस टा कोन होय धर को एठी आपण निश्वास जीवा रास्ता अछि से एपिग्लोटिस टा फॉल करि जाय सोइला बेले फॉल करि जाय तो ऑटोमेटिकली एई पेशेंट मानकर अतिरिक्त अधिका स्नोरिंग हुए और से माने बारंबार निदरू उठंती माने ताको स्लीप टा केबे भी कंप्लीट होबनी और सब बेले निद भांगुतो लास्ट एंड मोस्ट इंपोर्टेंट होची ओजोन जदि आपण ओजोन टा स्नोरिंग सहित दी आडू संपर्क अछि गोटे पतळा लोकर भी स्नोरिंग हे पारे जो जो क्षेत्र गुडा हम आपण कहली नाक हाड बंका रहिबा नाकरे मांस रहिबा एडेनॉइड रहिबा पैलेट बड़ रहिबा सॉफ्ट पैलेट इलोंगेटेड रहिबा टॉन्सिल बड़ रहिबा ए सब क्षेत्र रे पतळा लोकंकर भी स्नोरिंग हे पारे किंतु मोटा लोकंकर कोन होय ना यूजुअली ए पोर्शन रे जेंती हम गोटे लोक मोटा हेले तार सबुटी चर्बी डिपोजिट हुए सेंती इंटरनली लाइनिंग्स भितरे भी तार चर्बी गुडा एक्सेसिव डिपोजिट हो सेति पई तार कोन ना निश्वास जीवा रास्ता जदी एतिकी मोटा थिबा दरकार सेटा एतिकी पतळा मन को चर्बी डिपोजिशन साइड रे चर्बी डिपोजिशन होबा पे सेटा मन को पूरा पतळा हे जिवो पतळा हे गले कोन होबो ना ऑटोमेटिकली आपण निश्वास जीवा रास्ताटा ही ब्लॉक हे सेति पई कि कोआ जाय कि जो मानकर ऑब्स्ट्रक्टिव स्लीप एपनिया अछि जो माने एक्सेसिवली ओवरवेट ओबीज अछंती से मानकर आगे वेट रिडक्शन करबा दरकार देन से मानको सर्जिकल ऑप्शंस ऑप्ट करबा दरकार weight reduction plays a very important role in treatment of obstructive sleep apnea then comes surgery lastly जोटा कि बहुत elderly लोक माने जो माने 80 90 वर्ष हो गलानी स्नोरिंग होची से माने ट्रीटमेंट चाहतनी ताको हमें सीपैप बोलिका गोटे जिंस देई पर एडल्ट केस रे स्नोरिंग रे हमें यूजुअली किछिटा दीटा इंपोर्टेंट टेस्ट करू जोटा कि होची स्लीप पॉलिश सोनोग्राफी सोइला बेले पेशेंट रो मुहरे गोटे मास्क लागे देहरे किछटा वायर्स लागे इलेक्ट्रोड्स लागे जेतरे कि जणा पड़े कि पेशेंट जतले सोउची तार केतेटा एपनिया होची माने तार केते सैचुरेशन ड्रॉप करची आपण एबे सब कोविड रे जानि थिबे कि पेशेंट कर सैचुरेशन ड्रॉप करि गला
60% 50% ड्रॉप करिगला तापर पेशेंट चली गला एक्जाक्टली सेम प्रॉब्लम हुए जतबे गोटे लोक घुंगुड़ी मारे तो कौन हुए ना तार निश्वास रास्ताटा ब्लॉक हो जीवा कि तार ऑक्सीजन सैचुरेशन टा फॉल करी करी चले माने 95 ऊपर जोटा रहया कथा सेटा 80 70 60 एमती फॉल करी करी जतबे आपण सैचुरेशन टा फॉल करे ब्रेन सिग्नल पठाए कि सैचुरेशन फॉल करछि तमे उठी जाओ माने आपण इनवॉलंटरीली आपण उठी जाती जतबे निश्वासटा ब्लॉक हो जाए सेतबे पेशेंट कोन फील करे ताको अणनिश्वास लागिवो ताको लागिवो गोटे केमिति हवा थाई कि से हवा नहीं पानी तो हठात से बेड रो उठी जीवो खिड़की किबा बालकनी को पळेबो निश्वास जोर जोरे निश्वास नबो ताको केबे निश्वास मिलिनी केबे से निश्वास नहीं पारुनी से बेला से बिहेव करी स्लीप एपनिया रे जोटा हम देखू किछिटा कंडीशंस अछि जोड़ा कि बहुत डेंजरस हे पारे पेशेंट मानक पई जेमति कि डायबिटीज आपनकर अनकंट्रोल्ड डायबिटीज रहिबो आपण देखुथिबे कि पेशेंट खाइबा भी बेसी खाउनी वॉकिंग भी ठीक से करूची किंतु तार सुगर कंट्रोल होनी इंसुलिन भी नउची किंतु सुगर कंट्रोल होनी एटा गोटे मेजर फैक्टर होची तार स्लीप एपनिया रे कोन हो ना इंसुलिन रेजिस्टेंस बढ़िबो आपन को हायर डोज ऑफ इंसुलिन लागिबो एटा गोटे फैक्टर सेकंड आपनकर ब्लड प्रेशर कंट्रोल होबनी बिकॉज आपन कंटीन्यूअस अवेक स्टेट रे रहबे आपन को बॉडी के फुली रिलैक्स करिवनी माइंड फुली रिलैक्स करिवनी सब बेले स्ट्रेस रे रहबो माइंड टा ब्रेन टा जो टाइम रे रिलैक्स करिया कथा सोइबाट कथा रेस्ट नबा कथा ब्रेन टा से टाइम रे भी से एक्टिव रहउची कि आपन को प्रोटेक्ट करिया पय सेते सब बेले ब्लड प्रेशर टा हाई रहबो आपन लास्टली मोस्ट इंपोर्टेंट होची एई पेशेंट माने जो माने राति रे स्नोरिंग हुए निश्वास अटके जोटा कि एपनिया हुए से मानकर स्ट्रोक हार्ट अटैक होबार चांस बहुत हाई थाए आपण एटा भी सुनी थिबे कि लोक माने एल्डरली लोक माने मोस्टली जो मानकर स्नोरिंग होथबो से माने राति रे सोइथिबे हठात सकाळे उठिला तो उठु नथिबे एटा सेही मानको ही हुए कि तमनको हार्ट अटैक हे जाय कार्डियक अरेस्ट हे जाय राति रे सोइला बेले बिकॉज निश्वास टा अटकी जाय निश्वास रे ऑक्सीजन टा जते बेले हार्ट को सप्लाई ठीक से न होबो देन ताकू हार्ट अटैक टे होबो एंड राति रे ही से लोक माने चली जांदी ए विषय रे यूजुअली हमर ओडिसा रे लोकंकर नॉलेज कम से माने भाबंती नहीं कि नाई घुंगुड़ी होची माने लोकटा बहुत भलो से सोईची दिस इज ए मिथ एटा बहुत डेंजरस कि आपण जदी भाबुचंती कि लोकटा सोईची माने पूरा डीप स्लीप रे सोईची ना एटा एक्चुअली भूल जो माने पूरा साइलेंटली सोती तांको स्लीपटा ही सबठार बेस्ट स्लीप ना कि जो माने घुंगुड़ी मारी के नउचंती घुंगुड़ी मारिबाटा इज नॉट ए गुड साइन एंड जदी कहार घुंगुड़ी होची या बहुत दिन हे गलानी माने मोर देन 1-2 इयर्स हे गलानी देन आपण डॉक्टर देखे कि यार ट्रीटमेंट करबा उचित यार मेडिसिन ने किछि भी ट्रीटमेंट नाही तो आपण डॉक्टर को पाखु पर जाई कि जदी एक्सपेक्ट करूचंती कि सर मैडम आपण हमकु टिके मेडिसिन दे दियंतु हमर स्नोरिंग टा भलो हो जिवो दैट इज ए टोटली रॉन्ग डिसीजन कि रॉन्ग क्वेश्चन यू आर आस्किंग टू द डॉक्टर आपण पचरेबा उचित कि मोर स्नोरिंग होची मोर या पई कि कोन करबा उचित सेटा आपण पचरले आपण पई बेटर सॉल्यूशन मिली परिबो रादर देन सर्चिंग फॉर अ मेडिसिन लास्टली मु कहिबी जदी कोनोसी पेशेंट को स्नोरिंग होची आपण को तीनटा डॉक्टर को देखेबा उचित प्रथम जिंस हला स्लीप फिजिशियन जो माने कि यूजुअली पल्मोनरी मेडिसिन डॉक्टर होंतु कि स्लीप स्पेशलिस्ट होंतु तांको एक बार थरे देखे कि पॉलीसोनोग्राफी टेस्ट करबा उचित एक दुई ENT डॉक्टर ENT सर्जन मोस्टली तांको देखेबा उचित से माने आपनकर नाक भीतर गोटे एंडोस्कोपी करिवे जोटा कि ड्रग इंड्यूस स्लीप एंडोस्कोपी कहवे आपन को गोटे इंजेक्शन दिया हुए तापर आपन नेचुरल स्लीप सेटा इंड्यूस करावे ओटी भीतर नेचुरल स्लीप इंड्यूस करावे से स्लीप इंड्यूस रे हमें देखु कि आपनकर नाक भीतर गोटे फ्लेक्सिबल स्कोप पुरे कि आपन को लेवल ऑब्स्ट्रक्शन होची देन हमें डिसाइड करू कि आंकर पैलेट लेवल ऑब्स्ट्रक्शन होची कि टंग बेस लेवल ऑब्स्ट्रक्शन होची को एटा को हमें ऑपरेट करू कि डिसाइड करू कि एटा को ऑपरेट करियार अछि लास्ट बट नॉट द लिस्ट होची वेट मैनेजमेंट आपन को वेट मैनेजमेंट पई आपन को आइदर यू कैन कंसल्ट ए
endocrinologist or you can consult a nutritional specialist कि आपण कोन खाद्य नेले आपण को weight reduction हो कि आपण weight management हे करियो तो तीनटा विभाग रो डॉक्टर बहुत इंपोर्टेंट ए क्षेत्र रे आपण ताको देखै परामर्श लेके ट्रीटमेंट करबा उचित। विभिन्न रोगर कारण और निराकरण संपर्क में डाक्तरों ठारू जानिबा पई स्वास्थ्य प्लस ओडिया रो यूट्यूब चैनल सब्सक्राइब करंतु।